अरे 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 कैसन हाल बना लेलू हो। अब का बताइए। का बतेबू ऐसे रहलू। अब जानते हो तो का एकदम पूछ सकते हो। तो सुना सुनावा। ये देखत बाटी तोहरो या हदतिया हो दिन कई दिन गड़बड़ा देखत बाटी तोहरो या हदतिया हो दिन कई दिन गड़बड़ा देखत बाटी तोहरो या हदतिया हो दिन कई दिन गड़बड़ा ये कैसा न कैलू हालतिया हो दिन कई दिन गड़बड़ा सुना सुनावा। ये हम बतावत है तोहार मिजाज कहाँ से गबड़ायल। बतावा। सुना जहिया से गईलू तू नौका के पाई नौका के पाए हो नौका के पाए नौका के पाए हो नौका के पाए हे वो करा के चक्कर में गईलू भुलाई खत्म कैलू सजल मरसरिया हो हे खत्म कैलू सजल मरसरिया हो दिन कई दिन गड़बड़ा और सुना सुनावा। अपने से अपन बिगड़लू चालनावा हे खत्म कई देहलू तू साजल सा बनावा हे मुहवा से आवे ना हे मुहवा से आवे न कौनो बतिया हो दिन कई दिन गड़बड़ा और सुना सुनावा। एकरे पहले तो ऐसा ना रहलू। अब तोके इतना ज्ञान बात बतावा। तो सुना सुनावा। हे सुधीर सन की जालिम के रहल जब तक छाया हे कवनवा बात का टेंशन ना आया कैसा न कैलू हालतिया हो दिन कई दिन गड़बड़ा